इधर आओ कथों, अउ वहीं के मन ओती बइठे, छोटे जगह, इती डट के बइठे, वहाँ ध्यान। इधर आओ, सामने आओ, सामने। हाँ, हाँ। अउ वहीं ते मन ओती बइठत रही दाई, ओकरो बर जगह बनाना हे। इधर आओ, सामने आके बइठना हे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 सुनहि कंठान के सुमरन पवन कुमार। बलहु विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बलहु विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बलहु विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही ते नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो पावन धरधाम में सुंदर भगवत कथा का आयोजन। हमन नौजवान साथी मन ला धन्यवाद, बुजुर्ग सियान मन ला धन्यवाद हे जो कथा का आयोजन करे हो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा के भजन करना हे, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ अइसे चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके हे तेला उलाना हे, तब तो कथा म आनंद आही। हाथ ऊपर जोरदार, तहू मन, वो मोबाइल ला बंद कर। ए कैमरा वाला तोर मोबाइल में पहिली डरवा दे। उही झंझट के सेती कथा होत हे, अउ उही झंझट के भुलाए त का मतलब कथा सुने से? कइसे? मोबाइल बंद करो भैया, कथा म ध्यान दो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये अइसे करनी, हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। अउ जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद आही जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, तपस्या में लीन हो गे, तपस्या में लीन हो गे। पार्वती मैया, पार्वती मैया, तपस्या में लीन हो गे, तपस्या में लीन हो गे। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे से तो ओला निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। अब एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज निवास करे हे कैलाश में, भोलेनाथ के निवास स्थान ला कैलाश कथे। ये शास्त्रीय नाम। इतिहास भूगोल में हिमालय के ऊंची चोटी का कथे? Mount Everest. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश मतलब मुर्दा। अब एक लाश नहीं, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, ओकरे निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये देवलोक में राजा इंद्र राज करत हे। अजी देवलोक में, देवलोक में राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जय हो, इंद्रदेव जी और शची है महारानी, शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी, और शची है महारानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी। एला तो बजाओ, चुप्पे रहो। जब तक भजन नहीं होही, कथा म आनंद नहीं आय, दाई ददा। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाय। अब जे हाथ ला नहीं टांगे, तेला फक ले दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नहीं पूरत हे। भजने च नहीं करबे, काबर रबे? अब तरबो भव सागर से कहिके अतका बड़ कथा के आयोजन करे। कइसे? अउ आज पावन दिन हे, एकादशी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर ले कहीं उपास झन रह, एके ठन ला त रह एकादशी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पांचों पांडव भीमसेन रिहिस हे उपास। हव, अर्जुन मन घलोक रहा, लेकिन ओमन दूसरा एकादशी रहा। हाँ, भगवान, हाँ, कन्हैया ल पूछथे महाराज, ये भवसागर से तरना हे, नरक हमला नहीं जाना हे, त एको ठन तो उपाय बता। अइसे किहिस तब कहे लगे कन्हैया कथे, मैं नहीं बतावँव, ते व्यास नारायण कर जा, उही बताही, वो वेद के ज्ञाता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कर पहुंच गे पांचों पांडव मन, हे नी? अब पांचों पांडव पहुंचिस हे, तो व्यास नारायण ल प्रणाम करिस, प्रणाम महाराज। कथे, "आओ, आओ, आओ, युधिष्ठिर, कइसे आ?" मन में एक ठन शंका हे महाराज, ओकरे निवारण करे कर देते हो। कथे, "का बात हे? ये भवसागर से तरना हे नहीं, त एको ठन तो उपाय बता दे गा।" अइसे कथे त एके ठन उपास रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, भीमसेन कथे, हाँ, ये मन तो अब्बड़ उपास रथे गा। अब मैं नहीं सकों भाई, मैं खाए पिए वाला आदमी हूँ मैं। हाँ, मैं लांघन नहीं रह सकों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक जुआर खा के रह, तबे तो नहीं रहा। जब तक तीन जुआर मोला नहीं मिलही, तब तक मैं भोजन, हाँ, बिना मोर तृप्ति नहीं होय महाराज। अब मैं कहाँ उपास रह सकूँ? अरे, त भवसागर में जियत हस, त एको ठन तो साधन कर जी, साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा। बिना साधन के प्राप्ति नहीं होय भगवान की। हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। एती ल देखना, वो अंते ल देखथस। कथा में आए हो का? बोला देखो। कथा में ध्यान रहा, अंते नहीं। अउ उसने देखू ते मन सोच समझ के बइठो मोर का। मैं अंगरी बतइया हूँ, मैं बता देती। कइसे? ध्यान कथा में रहा, अंते नहीं। कइसे? हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। अउ कलयुग में वेद पुराण ह भगवान के प्राप्ति करवाथे। कइसे? कलयुग तरन अउ उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। भगवत कथा में जाओ, भागवत कीर्तन, गीता, रामायण, इही तो भगवान के प्राप्ति करवाही कलयुग में। अउ कोई उपास धास हे नहीं जग हवन में, हाँ, वो पावर नहीं हे, ना हमन नहीं कर सकन उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमसेनी एकादशी हे नहीं, अउ 24 घंटा मुंह में पानी नहीं डालना। इहाँ स्प्राइट पी पी के मरत हते हे, काला पानी नहीं डार देते। आजकल वो उपास नहीं कर सके आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।